तेरे भीषण ज्वर कौन करबी से केतल गलानी कुआरे जाईची कौन करबी को ए धन जमा कांदे ना जमा कांदे औषध नहीं गेले महापुत्र परशुराम दुहेला बा मोतो को शिवा अरे बा जो शिवा की समस्त को सबु दे खुशी पाए अजो शिवा समस्त को देवता वाले को अमृत दे विश्व पान करे ये बा वो सही शिवा बा जे की निज उठवारी बिना बा
ଅଙ୍ଗଜଳା ସହିଲ କରି ଏ ପାଖ ହୋଟେଲରୁ ମୁଁ କିଛି ଖାଇବା ଆଣିଥିଲି। ମା ମତେ ଖାଇବ କର ମା, ମତେ ଟିକେ ଖାଇବାକୁ ଦେଲ ମା, ମତେ ଟିକେ ଖାଇବ। ପେଟ ପଡିଯାଉଛି ଖାଇଯା, ଯଦି ପେଟ ନ ପୁରୁଛି ତାହେଲେ ମା ପୁଅଙ୍କ ହାର ମାଛକୁ ଚୋବେଇ ଚୋବେଇ ଖାଇଯା, ତୋ ପେଟ ପୁରିଯିବ ଆଉ ମତେ ଏ ସଂସାର ଯନ୍ତ୍ରଣାରୁ ମୁକ୍ତି ମିଳିଯିବ। ଏ ମା ତୁ ଶିବାର ତୃତୀୟ ନୟନ ଖୋଲି ଦେଇଛୁ ଲୋ ମା। ହଁ ମୋ ଭାଇ ପାଇଁ ମୋ ହାତରେ ତ୍ରିଶୂଳ ଆଉ ତମ୍ବରର ଦମ୍ ଦମ୍ ନାଦରେ ତାଣ୍ଡବ ରଚିବି ତାଣ୍ଡବ। अरे थोड़ा कोई नहीं ना तापस बिना पैसा का तुम्हें औषध दिए ना ତାମସାବୁ ମୁଁ ଆପଣ ହାତ ଯୋଡୁଛି, ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଗୋଡତଳେ ପଡୁଛି ତାମସାବୁ। ମତେ ମେଡିସିନ ଦେଇ ଦିଅନ୍ତୁ ତାମସାବୁ, ମତେ ମେଡିସିନ ଦେଇ ଦିଅନ୍ତୁ, ନହେଲେ ମୋ ଭାଇଙ୍କ ଭଲ ହବନି ତାମସାବୁ। अरे तो मैं बिना पैसा रे मेडिसिन दे पारिबे ଆପଣ ଯଦି ମେଡିସିନ ଦେବେନି ତାହେଲେ ତାହେଲେ ମୋ ଭାଇଟା ମରିଯିବ ତାମସାବୁ। मरी जाओ ना भाई का। अरे बिना औषध न पाई कतरा छुआ मरी जाओ सब और तो भाई का मरी जीव तो मरी जाओ। छोड़ शिवा तो मां होची बडे चरित्रहीन, तो मां होची बडे विविचारी रे बालक जा शिवा परशुराम पार्टी तो मां को मारी दे, मारी दे शिवा मारी दे। तापस बाबू तुम्हारा तृतीय नयन खोली ଦେଇଛୁ ତୁ କଣ କହିଲୁ? ମୋ ମା ଗୋଟେ ବେବି ଚାଲିଣି ଆଉ ତୁ କଣ କହିଲୁ? ମୋ ଭାଇଟା ମେଡିସିନ ନ ପାଇ ମରିଯିବ। ନାଇଁ ନାଇଁ ନାଇଁ, କାହିଁକି ନା ବାବା ମୋର ଗଞ୍ଜେଇ କିଆ ଏକରେ ବାସୁଟି ଜଟାରେ ଗଙ୍ଗ तपस्या करे हर हर महादेव और शत्रुता कोले फूल दंका। तपस बाबू तू मोर शत्रुता करिछु माने मो भाई पाई मो हातरे त्रिशूल आडम्बर दत्तम नगरे तांडव रचिबि तांडव तांडव। मेडिसिन ना ଶିବ ତୋ ହାତରେ ରକ୍ତ କଣ ହେଇଛି? କିଛି କହୁନୁ କାହିଁକି? ଶିବ ଆରେ କିଛି କହୁନୁ କାହିଁକି? ତୋ ହାତରେ ରକ୍ତ ए बा तू सेतिर कोण पाहिजे ए बा ए मेडिसिन ले ଆଉ କାକା କୁ ଦେ ଦେ ନେ ମା ଦେ ତୁ ଆଗ କହ ତୋ ହାତରେ ରକ୍ତ ଆସିଲା କୋଉଠୁ? କହ ତତେ ତୋ ସାନ ଭାଇର ରାଣ କହ। ଆରେ କହୁନ ରାଡ ପକେଇ ଦେ ଲୋ ବା
एवं तू जो पैसा क्या तो मुड़ी काटू रही अब भाई ମୋ ଭାଇ ହଉଛି ମୋ ଛାତି ରୋଗ ନେଇଯା ତୁ ଜାଣିଛୁ ବାବା ସେ ଔଷଧ ଦୋକାନୀଟା ତୋ ଚରିତ୍ରକୁ ଆକ୍ଷେପ କରି କହିବ ମୋ ସାନ ଭାଇଟାକୁ ମରିଯାଉ ବୋଲି କହିବ କହିପାରିଲେ କେମିତି ସହିପାତି ନବ ସିଧା ରାତି ଯାଇ ସେ ଔଷଧ ଦୋକାନୀଟାକୁ ଝୁଡ଼ି ଝୁଡ଼ି ବାହାରେଇ ଦେଲେ ଶିବା ତୁ ଏ କଣ କଲୁରେ ଏବେ ପୋଲିସ ତତେ ଜେଲ ଏ ଯୋଉ ଫାସି ହେଇଯିବ ତୁ ଜାଣିବୁ Hands up, Shiva! You are under arrest. Medicine दुकान तपास बाबू मर्डर करबा केस रे मु तुमको अरेस्ट करू ନାଇଁ ନାଇଁ ପୋଲିସ ବାବୁ ମୋ ପୁଅର କିଛି ଦୋଷ ନାହିଁ ସେ ନିର୍ଦ୍ଦୋଷ नहीं मैडम से भूल करो रे सुन शिवा ପୋଲିସ ବାବୁ ପାରୁନି ରେ ଧନ ଏ କଷ୍ଟ ମୁଁ ଆଉ ସହି ପାରୁନି ମୁଁ ତତେ ନଈ କୂଳରେ ଶୁଆଇଦେବି ମୁଁ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦେବି ତେଣିକି ତୋ ଭାଗ୍ୟ ଧନ ତେଣିକି ତୋ ଭାଗ୍ୟ
ବାବା ମୁଁ ହେଲି ଶକୁନି ବଡ଼ ଜେନା ମୁଁ ଯାହା କରେ ବିଲକୁଲ ପରିଷ୍କାର ଭାବରେ କରେ मोरी सामने धरेन्द्र मैडम पानी गुड़े आत्महत्या कर खाली शिवा को जेल कि फांसी दंड हो पारे से धरी छुआ गला कुआड़े कांदे ना रे बाबा अरे कांदे ना तू आज तू मोरी पुआ होई रहू मोरी पाखरे रहू आज तू तो ना देली जगा खोजी खोजी मु जमा भी पाऊनी सेते बेले तो खाइबा बड़ी अपेक्षा करछि एले मो पिला माने करे ए पर्यंत देखा नै ए जगनटा कोडे गला के देली जगनटा एक बार पास पत्र ना ए घरटा जेमिति गोटे मंदिर पलटी जाई गोटिए मोट से मां की सामने रो हेले ना मते जेमिति पूरा अंधार देखा जाउछि ए अंधार रे ए शिवा तांडव करिवो तांडव शिवा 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 एला तो भाई तमे तो सहारा करिबो तमे आबे 10 वर्ष पर आसीची तोर हिसाब निकास करिबा कहबे पुलिस बाबू सुना शिवा सेदिन मोरी सामने धरित्र मैडम नल को देई आत्महत्या करती अन्ना भाई को हाय तू सारा भाई को मारी जाइछु ए पुलिस बाबू तू मो सानो भाई को मारी दे मो परिवार को चारका करी देइछु ए छाड़ीबे तोर परिवार को दे तू चारका करी देइछु ए शिवा ता भाई भाई हाथरे त्रिशूल ଆଉ ତମ୍ବରୁର ଟମ୍ ଟମ୍ ନା କରେ ତାଣ୍ଡବର ଜୀବ ତାଣ୍ଡବ ତାଣ୍ଡବ
ଆଜିର ସେ ବାରକୁ ଦେଖିବାକୁ ଭାରି ଇଚ୍ଛା ହଉଛି ସେଠି। ବାପା ମା ଶାନ୍ତି ସତ୍ୟ ଏ ମା ଶାନ୍ତି ଆରେ ଆରେ କୁଆଡେ ଗଲ ତମ ମାନେ ବାପା ଆରେ କଣ ହେଇଛି ତମ କଥା ଦିଅ ବାପା ଏ ପିଲାକୁ କେବେ ଅଲଗା କରିବନି କଥା ଦିଅ ବାପା ଆମ ଜଗତକୁ କେବେ ବି ପର ଭାବିବନି ବାପା, କେବେ ନୁହଁ। ସବୁବେଳେ 3 ଜଣଙ୍କ ଭଲ ପାଇବା ଏକା ଭଳି ଥିବ ବାପା। କଥା ଦିଅ ବାପା, କଥା ଦିଅ। ଆରେ ହଁ କଥା ଦେଲି ଦେଖିବ ତ ତୁମ ବାପା ବୋଉ ଆମକୁ ଛାଡ଼ି ବହୁ ଦୂରକୁ ଚାଲି ଯାଇଛନ୍ତି। ଆରେ ତୁମେମାନେ ତାଙ୍କୁ ଆଉ କେବେ ଖୋଜିବନି ରେ, କେବେ ଖୋଜିବନି। ଆଜିଠାରୁ ଏ ଜେଜେ ପାଖକୁ ତୁମେମାନେ ଚାଲି ଆସିବ। ଏ ଜେଜେଟା ତୁମମାନଙ୍କ ପାଇଁ ବୁଢା ବର ଗଛ ହବ। ଖରା ହେଲେ ତୁମକୁ ସେ ଛାଇ ଦବ, ଆଉ ବର୍ଷା ହେଲେ ତୁମମାନଙ୍କ ପାଇଁ ଆକାଶର ଛତା ହବ। ଆଉ ତୁମମାନେ ଅଝଟ ହେଲେ ତୁମମାନଙ୍କୁ ସେ ଗୀତ ଗାଇ ଶୁଆଇ ଦବ। ତୁମେ ସମସ୍ତେ ସବୁବେଳେ ମୋ ଆଖି ଆଗରେ ରହିଥିବ ରେ। ସେଇ ଯଦି ଜଣେ ମଧ୍ୟ ମୋ ଆଖି ଆଗରୁ ଦୂରେଇ ଯିବ ନା, ତାହେଲେ ମୁଁ କହୁଥିବି ଆଖି ପଲକରେ ଖୋଜୁଛି ତୋତେ।
मो भाई मान को राखी नेबो कहछि हेले हेले जे बसंत सान्त्रा बसंत सान्त्रा ओ गोटा हिरो नुए ओ गोटे विलेन ओ गोटाए प्ले बॉय तो बड़ी सुंदर झील मान को सर्वस्व लुटी भंसन करने को भारी भल ए बसंत सान्त्रा गोड़ काढ़ी ले दिलवाटा बाबा हुके हुके बसंत सान्त्रा को जी विरोध करे क्षमता को सीधा ऊपर को उठाई दी बसंत सान्त्रा को जी प्यार करे देहरे तथिटा बड़ीचा रोमांच करने को इच्छा हुए पागल परिवेश वो प्यार करीबी प्यार दे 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 दिने जदि मो भौणी सह तते देखे ताहले तोर से आखि दीटा काई नबे अबे आओ केबे जदि मिति भूल कर थाओ ताले तोर से गोटा को बड़े लकड़ा कर को भेला मोता लागला कर दो मोते काय कर दो बसंत सान्त्रा इलो हेलो কিন্তু আজি কলেজ তু মতে চুমা দিয়েছ মানে তোর অবস্থা কোন করছ দেখ আসিলো হ্যাঁ আ তো বড় গাইবা মু এইটি অছি রে ইলো হেইলো তু বি আসছো হ্যালো এই খালি গোটে ছবিয়া মিস্টেক হয়ে গলা তোতে চুমা দেওয়া জায়গায় তো বড়କୁ ମୁଁ চুমা ଦେଇଦେଲି ଆଉ ତୁ ତ ମା ବ୍ୟସ୍ତ ହେନା তোতে ବି ମୁଁ ଏବେ ଗୋଟେ ଚୁମା ଦେଇ ଦଉଛି ଏ ବସନ୍ତ ସାନ୍ତ୍ରା अबे झियो मानु देखिले तो प्रेम करने को भारी इच्छा होछ अबे ना आज हमें समस्त तो एमिति बेस सजई देबु जे तू तो निज को दर्पण देखी प्रेम करबो प्रेम मोर कोनटा करिवो बा कोनटा करिवो जानछु तोर कोनटा करिवो एबे कोनटा करिवो एबे आबे तोर कोन करिवो जानछु ना कोन सेटा होची तते एबे हमें अधा स्त्री अधा पुरुष सजई देबु माने माने মানে এইটি তোতে
ମାଇଚିଆ ବେଶରେ ସଜେଇ ଦବୁ। ଖାଲି ସେତିକି ନୁହେଁ, ତୁ ତ ସେ ବେଶକୁ ଦେଖି ଦର୍ପଣ ଦେଖି ନିଜକୁ ନିଜେ ଚୁମ୍ମା ଦଉଥିବୁ। ଆଉ ତାପରେ ତୁ କଲେଜରେ କାହାକୁ ମୁହଁ ଦେଖେଇ ପାରିବୁନି। তবে মানে আজ বড় যৌ অবস্থা করিছ সহজরে ছাড়িবিনি প্রতিশোধ নেবে ଆଉ ସେଇଦିନ ଯାଏ ମୁଁ ଡରରୁ ଡରି ହେଇ ରହିବି। আরে কিয়ে মনে করুছি হউ ମୁଁ ବୁଢାଟା ହେଇ ନାଚିବି ଆଉ ତମେ 102ଟା ଦେଖିବ ତାହେଲେ କଣ ହବ ଆଉ ଥରେ ହଉ ଆରେ ହଉ
ତିନି ଜଣ ଯାକ ଲାଜ ସରମ କରି ସବୁ ପୋଡ଼ି ଖାଇସାରିଲଣି। କାଇଁ ଏଥିରେ ଲାଜ ସରମ କରିବାର କଣ ଅଛି? ଆମେ ହେଲୁ କଳାକାର। ନୃତ୍ୟ ପରିବେଷଣ କରିବା ହଉଛି ଆମର ଧର୍ମ। ଆଚ୍ଛା ଆମେ ନୃତ୍ୟ ପରିବେଷଣ କରୁଛୁ, ଏଥିରେ ଲାଜ ସରମ କଣ ଅଛି? ଆରେ କଳାକାର ଗୁରୁଦେବ, ଆରେ ପକାओ से छंद। की छंद? की रंगे आखी खारा माई लाल छाईली। की रंगे आखी खारा माई लाल छाईली। ଆଚ୍ଛା ଏଇଆ ତ ବୁଝିଲା ଦିଦି। ସେତିକି ତମ ଆଖି ଠାର ରଖ। ତମ ତିନି ଜଣ ଯାକ ସୁର ତାଳ ଛନ୍ଦ ପକେଇ ଏମିତି ଗାଉଥାଉ। ମୁଁ ମୋର ଚାଲି ସେ ରାକ୍ଷୀ ନେଇ ଗଡ଼ିଆରେ ଫିଙ୍ଗିଦେବି, ତାପରେ ପେଟେ ଖାଇଦେଇ ଖଟ ଉପରେ ଶୋଇ ପଡ଼ିବି। ଚାଲିଲି। अरे पळेला नाही की आता पळेला. କୁଆଡ଼େ? ସେ ରାକ୍ଷୀ ନେଇ ଗଡ଼ିଆରେ ଫିଙ୍ଗିବି, ତାପରେ ପେଟେ ଖାଇ ଖଟ ଉପରେ ଶୋଇବି। नाही प्रिया बसून तू आको मोहात राखी बांध। तू आजी मोहत रख नाही तू मोहात राखी बांधिव। चुप ए मोहत रख ना दीपा मो हाथ रे तू आज राखी बांधिव काहेकि ना मु होची तो निज भाई। ଆଉ ସିଏ ବଡ଼ ଭାଇ। एकदम ठीक कहछि। काऊ बसार कोइली छुआ टाइम ना मो ठिकाना अछि ना दिगो जानिछि। केवल तम मान दयालु गंडे खाई खंडे बिचे घर पड़ी रही। तम मान अधिकार साब्यस्त कर मोर कौन से अधिकार नहीं। सखा तू सब कौन कहि जाऊ रे सखा। अरे तू आज बहुत बड़ बड़ कथा कहि जाऊ रे, बहुत बड़ बड़ कथा। ए सखा अरे से दिनर कथा मने अछि ना? खजुरी गछर पुड़ी खाइबा को गला बेले ए भो पादरे घंटा पसी रक्त बाहरला बोले तू तो पादको पत्थर रे छेची रक्त बाहर। आवाजी आज बहुत बड़ बड़ कथा कहि जाऊ, बहुत बड़ बड़ कथा कहि जाऊ। ए सुखा अरे हमें दी जण दी भाई नुले रे, हमें पूरा दी भाई। ए सका तू कांदुचु कि तू भाई कांदुचु मो आखिर लो बुझियो तू मो आखिर लो बुझी दउनो सका बंधना किमितिका बंधना जनक आखिरे आजणे देखे जनक आखिरे आजणे देखे नीति सापा। आलो ए हुंडी देखुचु कौन? अरे मु पर जानिची ये जगन आ गगन के काको छाड़ी रही पारिबेनी रे। जने देह हेले आउ जने होइची ता छाई। आलो जा दुई जन के हाथ रे तू राखी बांधी दे, मु घर भीतर अछि बांधी दऊ राखी हला। मु घर भीतर अछि। जे कौन कहि गले ए हुंडी जा ती भाई कहते राखी बांध दबु, किंतु मु जम्मा आज तमन कहते राखी बांध
ଛାଡ଼ିଦେବି କାହିଁକି କାହିଁକି ନା ଆଜିଠୁ ତମମାନଙ୍କ ସହିତ ମୋର କଟି କଟି ଡବଲ କହିଲୁ ମା ମୁଁ ତ ମା ମୁଁ ତ ମା ହଁ ମା କାହିଁକି କିଛି ମୁଁ ତତେ ଦେଖି ସାରିବା ପରେ ମତେ ମା ବୋଲି ଡାକିବାକୁ ଭାରି ଇଚ୍ଛା ହେଲା। କିଏ ରେ ତୁ? ଆରେ ତୁ କିଏ? ତୁ କଣ ମୋର ସେ କାଳିଆ ସୁନା? ଜାଣିନି ମା ଜାଣିନି କିନ୍ତୁ କାହିଁକି ଜାଣି ତତେ ଦେଖି ସାରିଲା ପରେ ମତେ ତତେ ମା ବୋଲି ଡାକିବାକୁ ଭାରି ଇଚ୍ଛା ହେଲା। ମୁଁ ତ ମା ଆଉ ତୁ ହଉଛୁ ମୋର କାଳିଆ ସୁନା। ଏ ଧନ କାହିଁ କାନ୍ଦୁଛୁ କହିଲୁ? ତୁ ଜମା କାନ୍ଦେ ନା। ଧନରେ ତୋ ମୁହଁଟା ଶୁଖି କଣ କଳା କଟ ପଡି ଯାଇଛି। ଆଇଲୁ ବାବା ମୁଁ ତତେ ଏ ପରଦରେ ତୋ ମୁହଁଟାକୁ ପୋଛିଦେବି। ଏ ପରଦରେ ମୁହଁ ପୋଛିଦେବି। ସେ ଚିଣ୍ଡା ଅସୁରା କୋନା ହେଇଛି ଆଉ ସେ ଚିଣ୍ଡା ଅସୁରା କୋନାରେ ମୋ ସଖାର ମୁହଁ ପୋଛିବାକୁ ସାହସ କଲୁ କେମିତି? କିଛି କୁହନି ତାକୁ କିଛି କୁହନି। ଆଜି ମୋ ମା ପାଖରେ ମତେ ଗେଲ କରିବାକୁ ଭାରି ଇଚ୍ଛା ହେଉଛି। ମା ତୁ ମତେ ଟିକେ ଗେଲ କରିବୁ ନା? କଣ କହିଲୁ? ତୁ ଗେଲ ହବୁ? ମୁଁ ତତେ ଗେଲ କରିବି? ତୁ ମୋ କୋଳରେ ଶୋଇବୁ ନା? ଏ ଧନ ତୁ ଜାଣିଛୁ ଏ କାନିରେ ମୁଁ ଚୁଡ଼ା ମୁଢି ରଖିଛି, ଖାଇବୁ? ତୁ ଗେଲ ହବୁ, ମୋ କୋଳରେ ଶୋଇବୁ, ଚୁଡ଼ା ମୁଢି ଖାଇବୁ। ହଉ ଧନ ଏଇଠି ବସୁନ। ଆରେ ବସ।
ବାହାଘର ହେଇଯାଉଛି ତୁ ଇର୍ଷା କରୁଛୁ କି? ଚାମ ବେଶୀ ଗୋଟେ ଫୁଲେଇ ହେଉଛି। ଆଲୋ ଏ ଗୌଡ଼, କାଲି ସିନା ମୋ ବାହାଘର ହେଇଯାଉଛି, ହେଲେ ତୋ ବାହାଘର ପୁରା 2 ମାସ ପରେ ହବ। ହଁ ତୋର ତ ଦେଖିବା ପାଇଁ ଖୁବ୍ ହ୍ୟାଣ୍ଡସମ୍। ଆଉ ମୋ ହିରୋ ହ୍ୟାଣ୍ଡସମ୍ ଦେଖିବାକୁ ତୋ ହିରୋ କଣ ହ୍ୟାଣ୍ଡସମ୍ ନାହିଁ? ତୋ ହିରୋ ପୁରା ସବୁବେଳେ ଖାନ ଦେଖିବାକୁ। ଆଉ ତୋ ହିରୋ ପୁରା ଶାହରୁଖ ଖାନ ଭଳିଆ ଦେଖିବାକୁ। ଆଲୋ ଏଇ ତୁ ମୋ ହିରୋକୁ ଜମା ନଜର ପକେଇବୁନି। ତୋ ହିରୋ ଯେମିତି ତୋ ପାଇଁ ବଡ଼, ମୋ ହିରୋ ବି ଠିକ୍ ମୋ ପାଇଁ ବଡ଼। ଇସ୍ ମାଇ ଗଡ୍। हे ठाकुरे मो बड़ नाती जगत आदि बाहागर ठाकुरे बापा माँ नथिबा अनाथ पिलाटीए ठाकुरे ताको तमे घंट घोड़े रखी थाओ ठाकुरे घंट घोड़े रखी थाओ। जजे कुआडे गलो जजे पुरोहित बाबा कला तम बुझुछंती। अरे हां हां जाउछी जाउछी हे जगन्नाथ ମୋ ସାନ ନାତି ଗଗନର ବି ବାହାଘରଟା ଭଲରେ କରିଦିଅ ଠାକୁରେ। ଇଏ ଗଗନର ପରୀକ୍ଷାଟା ନଥିଲେ ଇଏ ଜଗନର ବାହାଘର ସହିତ ତା ବାହାଘରଟା ମଧ୍ୟ କରିଦେଇଥାନ୍ତି। ମୁଁ ଜଞ୍ଜାଳରୁ ମୁକ୍ତି ପାଇଯାଇଥାନ୍ତି। ଜେଜେ ବାହାଘର ସରିଲା ଆଶୀର୍ବାଦ ଦେବ ଆସ। ହଁ ହଁ ଯାଉ। हेलो डॉक्टर थैंक यू कौन कहले मो मेडिकल रिपोर्ट टेस्ट कर दीजिए। ओके थैंक यू डॉक्टर थैंक यू। आज्ञा सर नमस्कार। कौन मेसेज आसला जे हार तो ताको पढिए ते टेंशन हे जाउ किछि नै सका किछि नै जमा व्यस्त होनी नहीं ताहले तत्तर भाव से मेसेज को डिलीट करू काकी। ए सखा तू मोर डाउट करछु ना कोन ना ए सखा मु आज दोन तते कोन से कथा लुचै छी ना हे तू पर मो भाई सखा मेसेज ता कोन पे तो आज किछि नै आज तो मेसेज करा डिलीट कर दे। ओहो एया अब किछि नै तो मुझे तो कोई कौन चक्कर भाई आज बड़े दिन ये समय तमे पुणी एठी अछ नहीं माने मु कोण हिस्से जबर भाई अरे सेपटे कोण जाऊ जा ओ बताली के सुनो जगन भाई एंती रेस्ट दिला जणा पड़छती कोण हिस्से से मोबाइल रे कोन पे मेसेज आसला ताको पढि तो पूरा टेंशन हो हो तमे जमा व्यस्त होनी मुझे देखी जगन भाई कोण देखो ओ माय गॉड हे ए मानो को भीतर किछि हेइनी तो दिनरे कोड़े गली की जड़ी कौन से कहबे तो गो जगन भाई इलो हेलो बागर भजिरे मिल और अपेक्षा ओतो पाई दरकार पड़ी
लो मांड অত সাউদ্র কলি ঠাপ হেটি নানি খেল হব না আজি খেল হব ভালু হরিণীর খেল ମୁଁ ହେବି ଭାଲୁ ତୁ ହବୁ ହରିଣୀ ହୁଳହୁଳି ପକେଇ ଦେବି ଲୋ ভালু আপনারা কেমতি লাগিলা বা হ্যালো এই বসন্ত শাস্ত্র গোটে মাইচ্যটা হ্যালো এই ଏବେ କହ ଏ ବସନ୍ତ ଶାସ୍ତ୍ର ଗୋଟେ ମାଇଚ୍ୟଟା ନା ମରଦଟା ବା ମୁଁ ତତେ କେବେ ବି ଛାଡ଼ିବିନି ମୁଁ ତତେ କେବେ ବି ଛାଡ଼ିବିନି জীবন সর্বস্ব লুটি নেলু ছাড়িবিনি তোতে এই কথা যদি জগন জানিবে তো অবস্থা কଣ হব চিন্তা করে পারছ লইল হেইল হেটি নানি মোর কলটা হব বা মোর କିଛି ହବନି ଲୋ ନାନି ମୋର କିଛି ହବନି ବର ତୋର ହେବାକୁ ଥିବା ମରଦଟା ତତେ ଘୃଣା କରିବ ତତେ ଭଲ ପାଉଥିବା ତୋ ପ୍ରେମିକଟା ତୋ ମୁହଁ ଉପରେ ଛେପ ତୋ ନାଗରଟା ଚାରିଆଡେ ଖାଲି ଢାଉ ଢାଉ ହେଇ ବାଜିବଲୋ ହ୍ୟାଲୋ ତୁ ବିଷବିବୁ ନାଇଁ ତ ଦୌଡ଼ି ଦେବୁ ନହେଲେ କୋଉ ନଈ ପୋଖରୀକୁ ଯାଇ ମରିବୁ ଲୋ ରାଣ୍ଡ ମରିବୁ ବୁଝିଗଲି ମୋର କାମରେ ବାହାଘରଟା ହେଇଥିଲା ଅଥଚ ତୋର ସକାଳେ ଏତେ ବାହାଘରଟା ହେଲାନି ସେଥିପାଇଁ ମନ ଦୁଃଖ କରି କାନ୍ଦୁଛୁ ଏଇଆ ନା
तू जमा व्यस्त नहीं तुलसी आसंता मास मो सखर बाहा मोर एग्जाम सरीगला सखर तोर तार बाहाटा निश्चय हो जगन भाई तले पड़ी फूल कड़ देवता पूजारे लगे पड़े तुलसी मोर चिन्ह दी तो फूल को कहीं गुड़ा पड़े करते हे तुलसी हे कौन इस्तो कौन मते पागल को भय करते ना नहीं बोले मु हे कौन नहीं माने मु अरे कौन इस्तो मते कहू नु नहीं बोले मु हे काहे कि से तो माने मु जो है कौन इस्तो कह अरे तो पता के कौन इस्तो कह सुनिबो हां सुनिबी ताले सुनो তুমি কই জগন ভাই এই জীবন খেলা ভাগো জীবন খেলা तुलसी हे खबरदार तुझे जीवन नवा करता कमर चिंता करून को तुलसी हे तुलसी जीवन दोष की रास्ता अपने भागने मन बदलता पण तू मन तो कोण तुला तमा मन दुख कांदे ना तू छड़ा मो छड़ा और केही कथा किछ जानि ना तू मते कथा दे ए मिस्त्री आउ जदी केही जानि बेनी जगन भाई हे तुलसी पवित्र पद्मपुरटा करने को जाई के जदी ताको आंकुर लगी छिंडई दिए ताले सेटा कोन पवित्र पद्मपुर दोष हे जगन भाई भूली जा बोले दु स्वप्न भाबी सब किछि भूली जा केबे तो मनी जगो क्षमा करिबे केबे तो मनी जगो क्षमा तोते क्षमा करबा हबो दोछे तोते क्षमा करबा तो हबो एटा होछ तो जगन भाई नहीं हबो तो जगन भाई नहीं हबो सब किछि भूली जा हबो तार आ मैं सुनो कोडेसी जगन भाई कोडेसी तमरो को मते ब्लड कैंसर बिच्छा तमे बिच्छा कहूछ अछि तमरो पास्तर राखते तमे मो बौड़ नुआ करी जीवन आरंभ करिबो उतो तो तमे कहूछ सब राति सकाळ नाही न तुलसी सब राति सकाळ नाही मोर सकाळ पाइबा बरु मोर के सपना गुड़ा को भागी में सब चोर मार जगन भाई ए तुलसी अरे जीवन तुलसी जगन भाई तो किछि बोली जगन भाई तमे बचबो जगन जी सुखो कामई तो चढ़ी बुआरो पानी को चले सबुदिन पे हर पानी को चले जी ए तुलसी मते बचना को भाई पहुंचना तुलसी से जमत आसीबा पूर्व मते लिखि तो बहुत गाड़ी लुचाई देला तुलसी तो बहुत गाड़ी लुचाई तमे मोर साथी दिलो विवाह भीतर मो मने उठे देवा मଣିଷ ପାଇଁ चोरी रनिया सजार दो जो केमिति ठाकुरे ए जवाब दियो ठाकुरे जवाब दियो तमे जवाब ए तुलसी आउ टिके परे पाद तापी तापी भाउचरा रुडु झुडु शब्द करी मो काबरे घर को आसीबो हो एटी
बसी बासर दीप जालिब ଆଉ ଗୋଟେ ନୂଆ ଜୀବନକୁ ଅପେକ୍ଷା କରିବ। ତୁଳସୀ ଗୋଟିଏ ପଟେ ବାସର ଦୀପ ତା ପାଦର ରୁଣୁରି ଶବ୍ଦ ଆଉ ଗୋଟେ ପଟେ ସେ ଜୀବନ ଅଦାଲତ ଜଜ ରାୟ ଶୁଣାଇ କହିବ আসামি জগৎ সামন্ত রায়କୁ মৃত্যু দণ্ডରେ দণ্ডিତ କରାଯିବ। ଆମର କିଛି ହବନି। ଚାଲ ଏକଥା ଚିଠି ସକାଳୁ କହିଦେବ। ସେମାନେ ଶୁଣିଲେ ଆର୍ଥ ଖର୍ଚ୍ଚ ଧରି ରହିପାରିବେନି। ମୁଁ ମରିବା ଆଗରୁ ସେମାନେ ସବୁ ମରିଯିବେ। ତୋତେ ଆଜି ଗୋଟେ ମୋର କାମ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ବାସର ସେଥିରେ ତୁଳସୀ ଆସିବା ପୂର୍ବରୁ ତୋତେ ତାକୁ ତୋତେ କାବେରୀକୁ ବଞ୍ଚେଇ ଦେବାକୁ ପଡ଼ିବ। ତୁଳସୀ ତୋତେ